అస్మద్ నమః నమ శ్రీమాత్రే నమ ప్రతి ఒక్కళ్ళకి ఏదో ఒక కోరిక ఉంటూనే ఉంటుంది ఏ కోరిక లేకుండా అయితే మాత్రం ఉండదు కానీ ఇప్పుడు మనం చెప్పుకోబోయే స్తోత్రం కనుక చదువుకున్నట్లయితే సంతానం కోసం పడేవారు సంతానం లబ్ధి పొందుతారు కొడుకు అభివృద్ధిలో ఉండాలి అనుకునేవాళ్ళు కొడుకు అభివృద్ధిలో చేరతాడు అలాగే శుభలక్ష్మణవంతుడు దీర్ఘాయుష్మంతుడు అయినటువంటి కొడుకు కావలసిన వాళ్ళకి అలాంటి కొడుకు జన్మిస్తాడు అంటే అన్ని రకాలుగా సంతానం కోసం మనం ఏ ఏ పూజలు అయితే చేస్తామో వాడు అభివృద్ధిలోకి రావాలని బాగా చదువుకోవాలని ఉన్నత విద్య రావాలని ఇలాంటి కోరికలన్నీ కూడా తీరిపోతాయి ప్రతి ఒక్కళ్ళు ప్రతినిత్యమో చదువుకోవాల్సినటువంటి అత్యద్భుతమైన స్తోత్రాలలో ఇది కూడా ఒకటి ఇప్పుడు మనం శ్రీ సుబ్రహ్మణ్య స్వామి యొక్క దివ్యపాద పద్మాలకు నమస్కారం చేసుకుంటూ మానసాదేవి దివ్యపాదాలకు నమస్కారం చేసుకుంటూ వీడియోలోకి వెళ్ళిపోదాం ఈ స్తోత్రాన్ని నేర్చుకుందాం శ్రీ సుబ్రహ్మణ్య కుటుంబిన్య నమ ధ్యానం శ్రీమన్మాతరం అంబికాం విధి మనోజాతాం సదాభీష్టదాం स्कन्देष्ठां च जगत्प्रसूं विजयदां सत्पुत्रसौभाग्यदां सद्रत्नाभरणान्वितां सकरुणां शुभ्रां सुभां सुप्रभां षष्टां सां प्रकृतेः परं भगवतीं श्रीदेवसेनां भजे षष्टां सां प्रकृतेः शुद्धां सुप्रतिष्ठां च सुव्रतां सुपुत्रदां च सुभदां दयारूपां जगत्प्रसूं श्वेतचम्पकवर्णाभां रक्तभूषणभूषितां पवित्ररूपां परमं देवसेनां परां भजे स्तोत्रम् नमो देव्यै महादेव्यै सिद्ध्यै सान्त्यै नमः सुभायै देवसेनायै षष्ठीदेव्यै नमो नमः वरदायै पुत्रदायै धनदायै नमो नमः सुखदायै मोक्षदायै षष्टीदेव्यै नमो नमः सृष्ट्यै षष्टांशरूपायै सिद्धायै च नमो नमः मायायै सिद्धयोगिन्यै नमो नमः सारायै शारदायै च परादेव्यै नमः बालाधिष्ठातृदेव्यै षष्टिदेव्यै नमो नमः कल्याणदायै कल्याण्यै फलदायै च कर्मणां प्रत्यक्षायै सर्वभक्तानां षष्ठीदेव्यै नमः पूज्यायै स्कन्दकान्तायै सर्वेषां सर्वकर्मसु देवरक्षणकारिण्यै षष्ठीदेव्यै नमः शुद्धसत्त्वस्वरूपायै वन्दितायै नृणां सदा हिंसाक्रोधवर्जितायै षष्टिदेव्यै नमो नमः धनं देहि प्रियं देहि पुत्रं देहि सुरेश्वरे मानं देहि जयं देहि द्विषो जहि महेश्वरि धर्मं देहि यशो देहि षष्टिदेवी नमः देहि भूमिं प्रजां देहि विद्यां देहि सुपूजिते कल्याणं च चा जयं देहीं नमो नमः फलश्रुति इति देवीं च लभेत् पुत्रं प्रियव्रतं यशस्विनं च राजेन्द्रं षष्टिदेवीप्रसादतः षष्टिस्तोत्रमिदं ब्रह्मान् यः शृणोति तु वत्सरम् अपुत्रो लभते पुत्रं वरं सुचिरजीवनम् वर्षमेकं च या भक्त्या संस्तुत्येदं शृणोति च सर्वपापविनिर्मुक्ता महावध्या प्रसूयते वीरं पुत्रं च गुणिनं विद्यावन्तं यशस्विनं सुचिरायुष्यवन्तं च सूते देवी प्रसादतः काकवन्द्या च यानारी मृतवत्सा च भवेत् वर्षं श्रुत्वा लभेत्पुत्रं प्रसादतः रोगयुक्ते च बाले च पिता माता शृणोति चेत् मासेन मुच्यते रोगान् जय देवी, देवी जगन्मातः जगदानन्दकारिणी प्रसीद मम कल्याणि नमस्ते षष्ठीदेवते श्रीषष्ठीदेवीस्तोत्रं सम्पूर्णम् లోకా సమస్తా సుఖనాభవన్ తమ యొక్క అద్భుతమైన వీడియోలో మళ్లీ కలుసుకుందాం అంతవరకు నమస్కారం